ये पूजा एवं संपूर्ण हो बाबा धूपटी बुले दे बाबा ये बाबा गाधे रेडी हो गलि चिता सैलानी तो ये कौन कर धोईकी तो आसन देखिए माँ ए कौन कर समस्त को नमस्कार जय जगन्नाथ मु स्वागत करछि आयुष बेरा ओडिया ब्लॉग को आशा करछि आपण माने बहुत भले थिबे खुशी रे थिबे आमे आन देछु आपण मन पई हम YouTube चैनल रे आ गोटे पुणी थरे नुवा ब्लॉग आज होउछि हमर होउछि कोन चैत्र पूर्णिमा आमर होइते पर्व आपण माने हम वीडियो जल्दी जल्दी जांतु देखिबे आम वीडियो यदि भल लागे ताले लाइक शेयर सब्सक्राइब करिया जम मरे बिलियनी हां आ गोटे साइड रे बेल आइकन को दबाइबा को जम मारे दबाइबे हैला धीरे किना दबाइ देबे एबे चलन देखिबा हम न्यू ब्लॉग टे केमती आम सब पूजा पूजी कलु घर केमती आम पालन कलु आम पर्वटी आपण माने जल्दी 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 जाइक देखंतु निहाती वीडियो टी शेयर करंतु सब्सक्राइब करियो जम मारे बुलियनी सब्सक्राइब करियो जम मारबी बुलियनी एठी आ टिके देखि जंदे मु जे चित्ता पकैथिली ना चित्ताटा सुखी जाइछि आपण माने देखंतु एठी चित्ताटा सुखी जाइछि देखि बथिबे चित्ताटा सुखी जाइछि कंटा छड़े दिजो वो बे ताकू माछ वाला जो पड़ा जाइथिला से आनी के आसले ना हां देखो चित्ता पड़ जाइए सब थुआ हो जाइए माँ भी लुगा आसो गोटे लुगा है माने पिंधे आउ जो वीडियो तक रहा आपण मैंने जल्दी जल्दी डेरी न करी जल्दी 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 जाकि देखो वीडियो है तो ये सकाल सकाल मम्मी ये आसिक दियों द्वारा पूजा कर को तो आज मम्मी आज दियों पूजा कर सकाल सकाल आज सकाल बहुत भोर रही सकाल भी आज सरलानी को पूजा हां सरलानी माँ तो ये परिवा ये कटाकटी करछि आलू आउ एटे कोन कखरे सारू बायण जीरी ए सब डालमा हो पड़छ ना डालमा हबो भजा हबो खीरी हबो आज कित सब आइटम हमर आज ढेकी पूजा पूर्णमी वाला पूजा हबो हमर करबो मम्मी एबे लागी पड़छि काम रे पूरा आ कोन करछि एबे देखिबा पछरे एबे मम्मी को होउछि एबे ए चावल बिरी गडुची चावल गडी सेलानी बिरी गडी देखुन के गुडी ओइ गुडी सब ना जेहेतु पर्व जे पर्व रे पिठा हबो हां तो ढिंकी पूजा बा ओ चकली पूजा हबो ना पूजा हबो ओहो हे गेलानी खीरी हे गेलानी भजा हे गेलानी रे ये चावल आदरे बिरी पड़छि होई देले जल्दी बाटी देले पिठा हबो पूजा के तोला आरंभ हबो पूजा तो ढिंकी रे धोइना सब उठिकरी हां सेटे तो हबो पानी बेर मुन सब टिकरी हां आछो ना एठी नै आसो उठी जाउची एठी सइलानी गड़ी आउछ ना बिरी आते धुआई की थोड़े गड़ी दे आउथर गड़ी देले ने तथरे आउथर गड़ी देले गोड़ी बाहरी बेना अले खाइला आलो खाली गोड़ी बाहरी माछरू देखन समस्ते माँ तो एबे ढिंकी धोउची माँ बे ढिंकी धुआउची ढेकी पूजा पुण्य अपराधी हमर परबो ओहो आज जते माँ तो एबे ढिंकी धोउची से माने को पानी खाली पानी टी ओ जो यार लागिथिला आर थर को होइतिला ना तार लागिथिला धुआ केता पड़िबो हां आकु सुखिया बइना सुखिया एके खड़ा में ओहो आ एथैदा माँ बे ढिंकी धोउची ओ एबे एठी कोन करछि कोठी धोईकी सब केता पड़छि बरा ढेकी हां ढेकी रे सज सब हमर जो चूड़ा रे ये एडे भीतर चूड़ा कोटा हो दे चूड़ा कोटा ये डालिया फुला चला आदर कोन बुला हो मानो चिता दिया जे ढाऊ ढाऊ माने नाली ढाऊ दिया हबो धोड़ा दिया हबो ओहो नाली माटी जो कलरटा की आयुष तो बसी देखु सब दिया हबो सब सजियाले निवा लगा गरिया हबो बसी ओहो तो एतरे काठर बुला हेची ढेकी रे ढेकी रे बुला हेची और धोळा एथरे आ बुला होची आ सिठी ठवाई छी किनारे धोळा कलर दिया हबो धोळा कलर दिया हबो आ मम्मी एठी आसी रानी कोन धरछ मम्मी से बिरी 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 डाल ओहो ठीक लानी सजिया हाँ माँ सजी दू सब
ଆଉ ଗୋଟେ ବୋଧେ ମନ ଥିଲା ବା ହଁ ଗୋଟେ ଟିକେ ମନଟେ ସେ ଅଛି ଖାଲି ଚାଉଳ ପକେଇଲା ବେଳକୁ ଯୋଉ ପିଠା ପାଇଁକା ଥୁଆ ହେଇଛି ଏଥିରେ ଯୋଉ ଏଥିରେ ବି ଦିଆ ହଉଛି ଯୋଉ ଚିହ୍ନ ନା এটা সজে তো চূড়া চলি হাই ହଁ চূড়া চলা ସେଥିରେ ବି ଦିଆ ହୁଏ ୟାକୁ ଧୁଆ ହବନି ସବୁ ସାଜି ହଁ ୟାକୁ ଧୁଆ ହେଇଛି ନା ଧୁଆ ହବ ସବୁ ଧୁଆ ହେଇଯିବା ଧୁଆ ଧୁଆ ହେଇକି ଏତେ ଚିତା କରା ହଉଛି ନା କୁଲାରେ ବି ସବୁ ବସିବ ବା ହଁ ଆଉ ଏଥିରେ ଯୋଉ ଏବେ ଧଳା ଚୂନ ବି ଏଥିରେ ଦିଆ ହଉଛି ଧଳା କଲରର ଆଉ ନାଲି କଲର ମଧ୍ୟ ସବୁ ଦିଆଗଲା ନା ଆଉ ନାଲି କଲର ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଦିଆହେଇଛି ଆଉ ଗୋଟେ ଧଳା କଲର ସେଠି ଦିଆହେଇଛି ଆଉ ଯୋଉଠି ଥାକ ଅଛି ସେଇଠି ଦିଆହବ ଆଉ ଏତେ ସବୁ ଦିଆହବ ଆଉ ମା ସେଥିରେ ଯୋଉ ଗଉଣୀ ଦିଆହବ ସବୁଦାର ଦିଆ ଓହୋ ମା ତ ଏଠି ନଡ଼ିଆ କୋରିଆରେ ଲାଗି ପଡ଼ିଛି ମମି ଏବେ କ'ଣ ହେଉଛି ଭାତ ଗଳା ହେଉଛି ଓହୋ ମାମା ଏବେ ଭାତ ଗାଳୁଥିଲା ସେଠି ପେଜ ରଖାଛି ଓହୋ ଖେଚଡ଼ି ପାଖେଇ ନହେଲେ ଗଳି ପଡ଼ିବ କପଡ଼ାରେ ନେଲୁନି ଏବେ ଏଠି ଚକୁଳି ପିଠା ଏବେ ଚାଲିଛି ଏବେ ମାନେ ପୂଜା ପାଇଁ ଚକୁଳି ପିଠା ଚାଲିଛି ନା କ'ଣ ଓହୋ ଯୋଉ ବିରି ବାଟିଥିଲୁ ନା ସକାଳୁ ତ ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ପୂଜା ପାଇଁ ଏବେ ଚିତା ଏବେ ପଡୁଛି ଏଠି ଏବେ ମମି ଏଥର ଚିତା ପକଉଛୁ ଏବେ ନା ସଇଲାଣି ରୋଷେଇବାସ ସରିଗଲା ସବୁ ରୋଷେଇ ସରିଗଲା ହଁ ଚିତାଟା ପକେଇଦେଲେ ଶୁଖିଗଲେ ଟିକେ ଏଠି ହଁ ଏଠି ସଜ ହେଇକି ପୂଜା ହେବେ ଆଉ ଏଠି ତ ଜିନିଷ ପତ୍ର ଥୁଆ ହେଇଛି ଆପଣମାନେ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରିଥାନ୍ତୁ ଆଉ ସଜ ବସିଲେ ଆମେ କେମିତି ବସଉଛୁ ଆପଣମାନେ ଟିକେ ଦେଖିବେ ହେଲା ଆମ ପର୍ବଟା ଆପଣମାନେ ଟିକେ ଅପେକ୍ଷାରେ ଥାନ୍ତୁ ଆଉ ଏଠି ଯାହା ଚିତା ଏବେ ଯାହା ମମି ପକଉଥିଲା ତାହା ଏବେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଯାଇଛି ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଗଲାଣି ତ ଆଉ ଅଳ୍ପ ଅଛି ଆଉ ଏତେ ଏଠି ଚିତା ପଡ଼ିଯାଇଛି ପୁରା ଗୋଟେ ଝୋଟିଟେ ପଡ଼ିଯାଇଛି ଆଉ ଗୋଟେ ଫୁଲ ଲତା ସବୁ ସଜେଇ ଦେଇଛି ମମି ଆଉ ତାପରେ ସେ ଦେଖୁଛି ଏଠି ତ ଆସିବନି ଆସିବନି ନାଇଁ ପକେଇବୁ ଆସେ ତାକୁ ଭୋକ କଲେ ଛାଣି ସକାଳୁ କିଛି ଖାଇନି କି ସକାଳ ଖାଇଲୁଟି ଉଣ୍ଡା ପଡି ଦେଇଛି ମମି ଚିତା ସରିଲାଣି ତ ହଁ ସଇଲାଣି ସରିଗଲା ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଲାଗୁଛି ଆପଣମାନେ ସବୁ କମେଣ୍ଟରେ କହିବେ ଟିକେ ଏ ଚିତ୍ରଟା କେମିତି ଲାଗୁଛି ଆଉ ପୁରା ମମି ତିଆରି ଦେଇଛି ପୁରା ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ନା ଆଉ ଏଇଠି ସେ ଦିଅ କୋଉଠି ବସିବେ ସେଇଠି ବସିବେ ହଁ ମା ଏଠି କ'ଣ କରୁଛୁ ଏଠି ଚୁଲିରେ ମାଛ ପୋଡା ଅଛି ପୋଡା ବଳି ହଉଛି ପା ଓହୋ ମାଛ ପୋଡ଼ା ବଳି ପଡିଛି ନା ତୋର ଚୁଲିରେ ପୋଡ଼ା ହେଇଛି ଧୂଆଁ ହଉଛି ତ ମାଛ ଭିତରେ ପଡ଼ିଛି ଏଇନା ବାହାରିବ ଏଇନା ମାଛ ଆଉ ଏବେ ମାଛ ଏବେ ବାହାରି ପଡ଼ିଛି ଏବେ ପୋଡ଼ା ବଳି ଆ ଭିତରେ ଯାଇଥିଲା କଦଳୀ ପତ୍ର ବନ୍ଧା ହେଇଥିଲା ବୋଧେ ଫିଟିଗଲାଣି କଦଳୀ ପତ୍ର ନେଇକିନା ଥୋଇଦେବା ଆଉ ପୋଡ଼ା ବଳି ପାଇଁ ଏଇଟା ମାଛ ଏଇଟା ହେଇଥିଲା ପୋଡ଼ା ହେଇଛି ଆଉ ଦେଖୁଥିବେ ହଁ ହଉ ଆଉ ବାବା ଏଠି ଗାଧେଇକି ପୁରା ରେଡ଼ି ହେଇଗଲଣି ଆଉ ହଁ ଢିଙ୍କି ଆଗ ନା ଢିଙ୍କି ପୂଜା ଆଜି ଏମିତି ରଖନ୍ତି ନା ତ ତଳେ ଖସିଯିବନି ସେମିତି ଖସିଯାଉଛି ଆଉ ଖସିବନି ତ ଏବେ ବାବା ଏଠି ପୂଜା ଏବେ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି କଳସ ଏଠି ବସି ଯାଇଛି ଏଠି ଲୁଗା ନୂଆ ଲୁଗା ନା ଓହୋ ନୂଆ ଲୁଗା ଏଠି କିଣାକି ଆସିଛି ଆଉ ବାବା ଏଠି ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଆଉ କାଗଜ ଗୁଡ଼ା ପଡ଼ିଗଲା ସବୁ
दीप लगे धूप लगे आठे लुगा पकिया लुगा ये घोड़े हो ना पिंधा हो कलश बस पड़ी लुगा ये घोड़े आठे फूल भी दिया आम ये कौ फूलटा रखीचु खोलचु ना कौन आज फुटी छोट पद्म फूलटा এটা খুলনি না কোন এটা হ্যাঁ খুলিবা মানে মন খুলনি মন কোন খুলে মন ফুটবে যে খুলিওনি মন কোন ফুটে করড়টা তো ফুটে যে এই করড়টা তো পূজা হবা মানে করড়টা তো আসিও কথা এ পূজা হবা পই ওহো आ फूलटा पूरा फुटे भलसे आपर भी थुआई जो पूजा थुआई झुणा दीप लगुच मम्मी ना झुणा दीप भी लगे बाबा दीप बुले सारे बुलाऊँ दीप झुणा दीप बुले ना मुंडिया मारद आबे मम्मी भी बंदे दूसरी चाउल फूल द्वारा चाउल फूल आ दुब आम दियो ये पूजा एवं संपूर्ण हो बाबा धूपटी बुले दूसरी बहुत सारी राणी भोग ये पूजा हो सरला पूजा आबे पूजा अर्चना सब सरी पूजा पूजी आबे बस पड़े खावाई बाबार आ सान बस पड़ खावाई केम लगुच खावाटा हाँ कौन कौन आइटम टे कहीदेलु कहीदेल आउ तू खेचड़ी हाँ पिठा पिठा भजा खीरी डाली माछ बड़ा माछ बड़ा खाऊ